हाँ, माइक टेस्टिंग, हेलो, हाँ, अब ठीक हे। जतना हो जुरिया हो भैया मन ला जय जोहार हे, अउ आप मन के बहिनी मन ला घलो जय जोहार हे। बे, बहिनी होही साले। आज आप मन के बीच में चंपा रानी नाचा दिखाए बर आए हे, त आप मन सब नाचा देखे बर आओ। हाँ, आते जाओ, आते जाओ। ए, आगू वाला भाई, ए, बैठो, बैठो ना। पाछू तक ले, हाँ। अरे ये साले, अरे लाइट ला ओती लगा जल्दी। से करथे मन समझ में आथे। आप मन बड़ा भीड़ लगा के, आले, एकदम दिल आले, लगा के, हाँ, कति आथे ना? हाँ, नाचा। अरे, का होइस हे? कौन ही मिलिस? हाँ, चंपा बाई। मोला तो लगथे सही में वो तबलची संग भगा गे। हर दिल में राज करिया। ये तबलची संग भागे चाहे करिया कुकुर संग भागे रे, मोर नाश कर दिस रे पूरा पूरा ये हा। अउ ऊपर से दुब्बर दू हजार, ये नौकर, अरे, जगह नहीं है तो बने जगह बना ले। आते जाओ, आते जाओ, आते जाओ। समझ से बाहर हो गया। अइसना काबर देखत हस? कहूँ तैं अनुराग, बनना हे राम, लेकिन बन जथे सीता। अब देखथन, इहाँ एहा चंपा बनथे कि नहीं? एक दिन के बात हे अनुराग। नहीं, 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 नहीं। देख भाई, तोर हाथ जोड़त हँव। आज बस एक दिन। नहीं यार, ले दे के तो मैं राम के भक्ति नहीं आय। ओमन मोला घलो सीता बना देत रहिन। अउ यार तुमन चंपा, मैं जिंदगी में यही करता रहूँगा यार। कभू चंपा, कभू सीता। एक दिन भाई। नहीं, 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 मतलब नहीं। तैहा बानी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा, पूरा दाती लगाए रे, ये तो चढ़ती मोर जवानी मा। अड़बड़ ला होली बाथस रे, अड़बड़ ला होली बाथस रे, और गूंज छानी मा। तैहा ताकी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा, तैहा बानी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा। मारे नजरिया। कस बे, वो निठल्ला कहाँ हे? हम तो चंपा बाई करा गे रहेन। हाँ, सुनत रहेंव बेटा, पोंगा मा मार आवा आवा चिल्लात रहे। एखर ले मिलव। नाम हे बुद्धि, फेर एक नंबर के बुद्धू हे। ए रे, चंपा बाई कोन हे रे? ते नहीं जानस का? तोरे बियाह लइका हे। का बात ते करथस बे? मैं समझात हूँ। अन्नू भैया तोरे बियाह लइका नो हे? हाँ। आय? अरे ते नहीं समझा, मैं समझात हूँ। हाँ, बता। अरे दादा, चंपा बाई हा अपन तबलची करिया कुकुर सन भगा गे हे। का बात करथस बे? अरे सुन तो, अउ अनुराग भैया हा मार चंपा बाई बन के मार ठुमुक, ठुमुक, ठुमुक नाचत हे। हाँ, र सारे, अभी बतात हँव ओला मैं हा। ए दादा, ए दादा, अरे, अरे, मत करना दादा। तोर जवानी ला देख के टूरा फूटत हे तोर आँखी। तोर जवानी ला देख के टूरा फूटत हे तोर आँखी। मोर सुघराई ला देख के फाटत हे तोर छाती। मोर सुघराई ला देख के फाटत हे तोर छाती। जान समझ के रे मेरे टूरा, जान समझ के रे मेरे अतेक जोर से काबर चिल्लात हस? काहीं नहीं होय बाबू, ये देख ना। ये साले फेर अलमारी में खुसर के सुवत हे। चल उठ बे। सुतन दे गा, दिमाग खराब कर दे। रात किन के मारे ते दरद देते, दिमाग खराब कर दे। सोवन दे। ये साले अभी घलो नहीं उठिस। महूं देखथंव कइसे नहीं उठत हस। महूं देखथंव ये कइसे नहीं उठही। ए ले, पर्रा। दादा रे। पानी गिरत का गा? साले दिमाग खराब हो गे। बारिश नहीं होवत हे, सारे जादा करबे तो टोटा ल मसक दूं। पानी गिरत हे, पानी गिरत हे। ते काबर खिसियावत हस ओला? काबर डारे होबे ओकर ऊपर पानी ला? ते हमेशा अपन बेटा के गलती ला मोर ऊपर थोप देथस। अब तुमन तैयार होके नीचे आओ। ये साले फेर सो गे। के घाव उठाओं ये निकम्मा ला। अबे उठ रे। का हो गे डैडी? डैडी के बच्चा, तैयार होके नीचे आओ, फेर बतात हों तुमन ला। माँ, ये बाबूजी हमन ला नीचे काबर बुलाए हे? कुछु बर नहीं बेटा, तोर बाबूजी ह कुछु कही ना, हाँ। त एक कान ले सुनहू अउ दूसर कान ले निकाल देहू। ये ठीक। तुमन जल्दी तैयार होके नीचे आओ, मैं तुहर मन बर नाश्ता बना के रखत हूँ, हाँ, हाँ माँ, ठीक हे। ये सारा फेर सो गे। देख बुद्धि, अब के बार नहीं उठेस ना, तो मैं तोला करंट लगाहूँ। ओ नहीं भाई, करंट मत लगाना यार। अरे यार, उठत भाई। अरे बाप रे, उठत भाई। ए लो जी चाय। वो दूनों गोबर चोता कहाँ हे? गोबर चोता? अइसन नाम के तो हमर घर कोनो नहीं हे। अरे, मैं तोर दूनों लइका के बात करत हों। ओ, ओ मन। ओदे तो आवत हे। अब तैं जा, मोला ये दूनों झन से प्राइवेट बात करना हे। ओहो, बहुत प्राइवेट बात करना हे। ले कर लो अब तुंहर प्राइवेट बात ला। हाँ दादा, बता, काबर बुलाते जल्दी? हाँ का, जल्दी जल्दी बताओ, फेर हमन ला जाना हे। कहाँ जाना हे बे? कहूँ नहीं जाना हे तुमन ला। कल तुमन ला तुंहर चाचा के यहाँ जाना हे। चाचा करा? का चाचा इहाँ कोनो तीज तिहार हे का? अबे तीज तिहार होही तभे जाहू का? कब तक जीवन भर इसने बैठे रहू तुमन? जाके अपन चाचा के यहाँ भैंस खटाल में काम सीखना हे। भैंस खटाल? हाँ? हाँ, गोबर बिनना? हमर ये दिन आगे? कइसे बात करथस दादा? अबे ठीक बात करत हों। जाए के तैयारी करो तुमन। हमन काका करा नहीं जावन, अउ ये काम हमन नहीं कर सकन। बेटा, ये धंधा में बहुत कमाई हे। तुमन काम सीख जाहू, तो मैं तुंहर बर चार ठी भैंसी लेके दे दूहूँ। ओखर दूध निकारहू अउ बढ़िया बेचहू। नहीं दादा, ये काम हमर मन से नहीं हो सके। दादा, अभी हमर मन के खेले खाए के उमर हे। अरे, मैं खेले खाए ले कब मना करत हों? काम घलो सीख जाहू अउ खेलहू घलो। बाबूजी, फेर मोर रामलीला के का होही? ओला रावण संभाल लिही। सारे अतेक दिन ले सीता के रोल करत हच, तोला शरम नहीं आय? वाह, एमा शरम के कौन सा बात हे? आप अपन जमाना म रावण के रोल करके नहीं शरमाए, त मैं सीता के रोल करके काबर शरमाहूँ? देख अनुराग, तुमन ज्यादा बहस मत करो, मोर फैसला अटल हे। त हमरो फैसला सोनिया हे। काली तुंहर चाचा आही, जाए के तैयारी कर लो, समझ गए हो? बाबूजी, बाबूजी, भाई। आय? अब मोर रामलीला के का होही भाई? ओ रामे जाने भाई, मैं का बताऊं? का करंव, का करंव, का करंव? कोनो न कोनो उपाय तो सोचे ला परही, नहीं ते सब्बो जिनगी दूध दुहे अउ गोबर उठाए म बीत जही। फेर ए घड़ी म कोन काम आही? हे राम। हाँ बेटा, सो ले, सो ले, सो ले। हे राम, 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 राम अउ श्याम। हाँ, ये बने रही। हमन अपन दोस्त राम अउ श्याम इहाँ रहबो। फेर जब बाबू मान जही, त हमन घर आ जबो। तब तक मोर रामलीला ले छुट्टी, अउ मोला सीता के रोल घलोक नइ करना पड़ही। हाँ, ये ठीक रही। बुद्धि, बुद्धि, सुन ना भाई, ए बुद्धि, उठ ना, उठ ना। का यार, दिमाग खराब। उठ ना भाई, मोर बात तो सुन। का यार, सुतन घलो नहीं देस। देख, हमन ला चलना हे, उठ। मैं नहीं जाऊँ यार, मोर दिमाग मत खराब कर। सुन तो मोर बात। त तैं अइसे नइ उठस ना, मैं अभी भगावत हंव तोर नींद ला। चुप, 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 चुप। हल्ला झन कर, हल्ला झन कर। हल्ला नइ करबे, तभेच मैं हाथ हटाहूं तोर मुंह से। चुप। चुप, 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 चुप। अबे तोला बोलेंव ना, हल्ला झन कर। काय? हमन ला चलना हे, समझे? तैं एक काम कर, एक ठन झोला म दू चार जोड़ी कपड़ा जोर के रखबे। मैं ह झरना ले मिल के आवत हंव भाई, हैं? अउ तैं ना अब झन सुतबे, ठीक हे? ए, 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 मना करेंव ना सोए बर? हाँ भाई। उठ जा, मैं झरना ले मिल के आवत हंव। का दिमाग खराब करे वाला है? का होगे बे? काबर चिल्लात हस? देख ना भाई रे, हमर घर के छत, दीवार, छज्जा सब गायब होगे। दाई ददा घलो, ददा गो, हमन गरीब हो गेन भाई रे। घर गायब नइ होहे बे, हमन घर ले गायब हो गे हन। मतलब? मतलब हमन घर छोड़ के भाग आए हन। त मोला कइसे पता नइ चलिस जी? तैं नींद म रहेस ना, त तोला कहाँ ले मालूम चलही? फेर यार, हमन जाबो कहाँ यार? एकर संसो तैं झन कर। ए गांव म मोर दोस्त राम अउ श्याम रहिथे, हमन उहचे रहिबो। फेर ददा अउ दाई ला कइसे करबो जी? दाई ला तो हमर बर दुख होबेच करही। फेर देख लेबे, एक न एक दिन दाई ह ददा ला लेके हमन ला लेहे बर आबेच करही। ले, चल। टोपी ल बने नइ लगा सकत हे, दिमाग खराब करत हे। बेग ला घलोक रख ले भाई। दे, हाँ। ले धर ले। चल। हाँ, हाँ, चल, चल। हे भगवान, सोच सोच के परेशान हो गे हंव, का करंव, का नइ करंव। अबे, तहीं कुछ बता ना, तोला तो चिंता ही नइ हे। ये हे श्याम, काखर ले कइसे निपटना हे, ये तो कोई एकर ले सीखय। त तैं का सोचत हस? मैं कुछ सोचत नइ हंव। हाँ, साले तोला झूठ बोले से का मतलब रहिस हे बे? काली जुवार काकी अवइया हे कहिके। अबे, त का करतेंव? वो मोर से किराया मांगत रहिस हे, महूं बोल परेंव, काली काकी आही तहन दे देबो। वाह बेटा, काकी त नइ आइस, फेर वो आतेच होही किराया ले बर। राम, न तो ये किराया दे सकय अउ न चमेली ला छोड़ सकय। चिंता कर कर के सुखा गे हे बेचारा ह। ओकर तैं चिंता काबर करत हस? ओखर बर मैं इंतजाम कर डरे हंव। का मतलब? मतलब साफ हे, ओ आही, दरवाजा ला खोलवाही, मैं हा दरवाजा ला खोलहूं। अउ तैं जोरदार बजा देबे। का? डंडा। तहने वो बेहोश हो जाही। हाँ। तहने हमन हमर बोरिया बिस्तर ला धर के कोनो कोंटा कांटी म लुका जाबो। साले, इसने में तेह मार खवा देबे बे। बे, ओकर बर भी मैं इंतजाम कर डरे हंव। हाँ। देख, वो होश म आही ना। हाँ। त हमन कहि देबो कि बच्चा मन ह, लइका मन ह दरवाजा ल बजा बजा, हाँ, भागत रहिस हे। तेकरे सेती हमन लइका मन समझ के तोर ऊपर बजा डारेन। चल, चल भाई। समझ गए। क्या मुसीबत है यार, साले कतना अउ कतना दूर जाना हे यार, साले रेंगत रेंगत गोड़ पिरात हे। अरे भैया, तैं मोर दिमाग खराब मत कर, वो दे दिखत हे। चल, चल, ये चल। साले का वो दे हे भाई। आजा, आजा, आजा। दिमाग खराब करा ये दे तो आगे। आगे, आगे, आगे। चल, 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 चल। जय लक्ष्मी नारायण देवता। नमस्ते तु महामाया श्री पीठे शूलपुस्ते शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते। नमस्ते गरुड़ कोलासुर भयंकरी सर्व पाप हरदे माँ लक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञ सर्वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुख हरदे माँ लक्ष्मी नमस्तुते। सिद्धि बुद्धि प्रदे देवी भक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्र पूते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते। अधांत रहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगी योगी संभूते महालक्ष्मी नमस्तुते। स्थूल सूक्ष्म महारुद्र महाशक्ति महोदरे महापाप हरदे महालक्ष्मी नमस्तुते। पद्मासनेश्वरी परम सरोनी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। श्वेतांबर धर देवी नाना कर भूषिते जगत स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। महालक्ष्मी अष्टकम स्तोत्रम पठेत भक्तिमान नरः सर्वसिद्धि महाप्राप्नोति राज्यम प्राप्नोति सर्वदा। एक कलम पठेत महापाप विनाशनम, द्वि कलम पठेत धन्य धान्य समिता, त्रि कलम पठेत महाशत्रु विनाशनम, महालक्ष्मी भव नित्यम प्रसन्ना वरदा शुभा। जय लक्ष्मी नारायण देवता, जय लक्ष्मी नारायण देवता। हे लक्ष्मी माता, मोर अतेक दिन के रुके पइसा ला देवा दे माता, अपन दर्शन ला करा दे माता। मैं 100 रुपए के प्रसाद चढ़ाहूँ माँ। एक हफ्ता और जलाना है माँ। क्षमा करो, क्षमा करो, क्षमा करो। बाज गए। बाबूजी। निकलतेच हे मन। अरे, तुमन ला के घांव समझाए हंव कि कहूँ जात बेरा पाछू ले झन टोके करो, झन टोके करो, फेर तुमन। बाबूजी, बाबूजी, मैं ना बना डरे हंव गा। हैं? बना डारे हो? अरे मोला मालूम रहिस हे, एक दिन तुमन हा मोर नाक ला कटाहू। अरे कौन ला बना डारे हो? करिया हे, गोरा हे? अरे मोला तो बताना रहिस हे रे। ओमा बताए के का बात हे बाबूजी? हैं? तोला करिया पसंद हे तो हमन करिया बनाए हन। अच्छा, तो कहाँ हे? अरे कहाँ हे साले, आज ओला मैं नहीं छोड़ंव। कहाँ हे? चल तो। अरे ये ले गा करिया चाय, अब्बड़ चिल्लाथस। हैं? हैं? का हे के कभू-कभू भोरहा हो जाथे। आय? कइसे हो टूरी हो? हाँ? बिहनिया मोला एक चाय देथव, अउ आज तीन-तीन ठन? हाँ? हाँ? ओ, का हे ना बाबूजी, मैं सोचेंव कि चाय पी के किराया वसूले बर जाहू, तो एकदम शुभ रही। अरे तोर दाई के दूल्हा शुभ रहिते। हाँ। फेर आज मैं किराया ले बर नइ जांव। हाँ। काबर बाबूजी? काबर के आज बिहनिया ले तुमन मोला तीन घांव टोके हो। हाँ? फेर आज किराया ले बर जाहूं ना, अरे मोला का दिही, सारे मन मोर से अउ ले लिही। हाँ। फेर महूं हा रखथंव। का बाबूजी? दिमाग, दिमाग। फेर मैं आज नइ जांव, काली जाहूं, ओला देख लूं। ए, धर, आज टोका टाकी, टोका टाकी लगाए हो। हाँ, टूरी हो। चमेली। हाँ मोर बहिनी अमेली, आज तो उमन बच गे। काली कोन बचाही? बाप ला किराया चाही अउ बेटी मन ला किरायादार। अब कोन ला का मिलही, एला तो समय बताही। हाँ। ये देख, ये हे मोर दोस्त राम अउ श्याम के घर। देखबे, कतना खातिरदारी करही ओमन। हमन ला देख के एकदम खुश हो जाही ओमन। हाँ। तैं एक काम कर, तैं कपाट खुलवाबे अउ मैं ह ना लुका जाहूं। हाँ। अउ फेर अचानक सामने आहूं। जइसे सामने आहूं ना, मोला देख के ओमन एकदम खुश हो जाही। हाँ। बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे। फेर सुन ना भाई रे, स्वागत बढ़िया करही। अरे एकदम बने स्वागत होही। त चल तो सही, आजा, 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 चल, चल। आन दे साले ला, एको बूच तक नी बाचे साले के। ला, ला, खिला, खिला, खिला। जा ना बे। मोर से तो नहीं होय, ते जा ना भाई। जा ना बे। नहीं ना, चल ना साले, हमला मत भेज ना भाई। हवे। जा, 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 जा। तो जाओ ना। अरे दाई। अरे, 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 ये का कर डरे हो तुमन? मोर भाई ला मार डरे हो बे? अनुराग! अनुराग, तोर भाई ए करके हमला नी मालूम रहिस हे। अनुराग, हमला माफ कर देते। हमन तोर कतका याद करत रहेन, ते कहाँ चल दे रहे भाई? अच्छा, काबर याद करत रहे हो बेटा मोला? भाई, हमन अतका, नहीं, नहीं, अतका प्रॉब्लम म फंस गे हन। अब तो तहीं हमला निकाल सकथस भाई। तुहर मन के प्रॉब्लम का हे, बताहू? हो, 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 हाँ, बताहू ले, ना। चलो, चल, चल, पहले एला उठाओ, अंदर चलो, उठाओ। चलो, चलो। चलो, चलो, चलो। बाबूजी, बाबूजी। का बात हे? बोलो। बाबूजी, वो राम अउ श्याम के कर्जा ला माफ कर देव ना। अच्छा, तुहर मन के दिमाग खराब हो गे हे। अरे, किराया खाए बर तो ओमन ला दे हों, हाँ, किराया खाए बर। चलो, तुमन इहाँ ले जाओ, चलो। आज मोर पैसा नहीं मिली ना, तो ओखर मन के ऐसे पूंगी बजाहूं, ऐसे पूंगी बजाहूं के। चमेली, अब का होही? काकी तो आय नइ हे। अउ ओमन पैसा कहाँ ले दिही? हे भगवान, कोनो तो रास्ता होही ओमन ला बचाए के। कोनो ला तो भेजो भगवान, कोनो ला तो भेजो। हाँ, त ये बात हे। फिर तुमन वो अमेली चमेली मन ला काकी वाले झूठ काबर बोल देव? अरे का बतावन यार अनु, एक तो हमर मन के माँ बाप नइ हे, ओमन हा बोलत रहिस हे कि ओकर मन के बाबूजी से जाके हाथ मांगे बर कोनो तो बड़े होना चाहिए ना। बस, फेर का, हमन बोल डरेन कि हमर काकी अवइया हे। फेर झूठ काबर बोले हो बे? अरे वो समय जोन समझ में आइस तेन बोल देन भाई। इहाँ मैं तुहर मन के डोंगा ला पार लगात रहूं, उहाँ गांव में मोर झरना ला कोन देखही? उहू तो मोर इंतजार करत होही ना। झरना? ये झरना कोन हे यार? बतात हंव, सब बतात हंव। झरना मोर मया ए, मोर जिनगी ए ओहा। त मोर शक सही निकलिस। इहाँ के तापमान तो कुछ ज्यादा बढ़ गे हे। झरना, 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 तैं तो नाराज हो गेस। अरे पगली, 2 दिन बर तो गए रहेंव शहर, मोर रामलीला के प्रोग्राम रहिस ना, तेकरे सेती। 2 दिन बर गेंव त अतेक नाराज हो गेस। कहूँ जिनगी भर बर चल देहूँ त? बाप के सामने अइसन बात करत तोला? तैं का सोचेस? वो पुजारी के पोसे लड़की, जेकर जात धरम के पता नहीं हे, तेन गोविंद लाल के बहू बनही। बाबूजी। बस अनुराग, बस। जेन मैं कहि देंव, तेन कहि देंव। मोर फैसला अटल हे, समझ गेस? अब तो ददा मानही, तभेच घर जाबो, नहीं ते नहीं, नहीं ते नहीं, नहीं ते नहीं। मोला एक आइडिया आइस। का? देख, तैं अपन बाप ले भाग के यहाँ आय हस, तोला मिल जाही घर, हमला मिल जाही हमर काकी। काकी? का मतलब? देख भाई, तेहा रामलीला में सीता के अतेक बढ़िया रोल करथस, माँ कसम, भगवान कसम। सुन ना, तेहा आज ले हमर मन के बन जा ना काकी। एक तो साला वो रामलीला के डायरेक्टर मोला 5 साल ले राम बनाए के वादा करके बार-बार सीता बना देत रहिस हे, अउ राम कभू नहीं बनाइस। अउ इहाँ तुमन घलो। यार अनु, ये हमर मन के मोहब्बत के सवाल हे यार। हमर मन के मया खातिर अतना तो कर दे। नहीं। अरे यार, तैं हमर मया खातिर अतकस काम नहीं कर सकस? तैं काय झरना से मोहब्बत करथस यार? देख यार श्याम, तैं अउ तोर मया एक जगह हे, अउ मोर स्वाभिमान एक जगह हे। मैं नहीं कर सकों यार। मान जा ना भाई, मान जा ना भाई। मैं बोल देंव ना, नहीं कर सकों, नहीं कर सकों, त नहीं कर सकों। अनुराग, अनुराग, मान जा भाई यार, मान जा भाई। अनुराग, मान जा ना यार। अनुराग, मान जा ना यार। साले, मोला देख के तुंहर मन के पोटा कांप गे हे ना? तबे। अबे सारे, मोर घर के का हाल बना डारे। हैं? ये कोन हे बे? ये कोन हे बे? चुप बे। सारे, किराया दू झन के देथव, हैं? अउ कुरिया में खुसर के तीन झन रहिथव, कइसे बे? नहीं, नहीं, ये मन आजे आए। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हैं? हाँ। ये मन आए? एकर मतलब कुरिया में कोनो अउ हे। आए? हाँ, कति हे? कोन डहर हे? कहाँ लुकाए हे बे? किधर है? कहाँ है? हैं? साले, कहाँ है? कोनो नहीं हे। कोनो नहीं हे। इधर कोन हे बे? काकी, काकी, काकी। आए? काकी भी आए हे। अबे, हाँ, हाँ, हाँ। पहली एला उठाओ, पहली एला उठाओ। सारे, कइसे फोकटे फोकट में सोवत हे? अबे, तोर ददा के घर हे, हैं? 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 अरे दादा रे। एकर ले पहिली कोनो चीज मोर मुड़ी में गिरे या कोनो मोर ऊपर आके बइठे, तेकर बर उठाए डोकरा। का काबर चिल्लावत हस, हाँ? सारे, वो दूसर कहाँ है, हाँ? वो दूसर कहाँ है? चल लाओ सारे, आज मैं तुंहर मन के बढ़िया ले उंगी बजाहूँ। मैं सुने हों के ए, ते मोला नौकर काबर करे? खपत के करके, चिप चिप, धो धो रेमटी, मोर दिमाग खा। चुप, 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 चुप। कोन हे ये हा? कोनो नो हे, कोनो नो हे। कोन हे खसटा गतर के हा? मोर सब मूड ला खराब कर दिस। ओला छोड़ ना, तैं कइसे आयस, तेला बता। मैं वो काकी से मिले बर आए रहे हूँ। कहाँ हे काकी हा? ओहा बाहर गे हे। ओला आए म 2-3 घंटा लागही, 2-3 घंटा। त का होगे? मैं अगोर लुहूँ। अइसे? त अइसे कर, 2-4 घंटा बाद आ जा, तहन काकी आ जाही, त मिल लुहूँ, आय? मैं ओकर से मिले बर ना सब्बो काम ला करके आहूँ। काकी से मिलहूँ मैं हा, तब भेजाहूँ मैं हा। अइसे? अच्छा, ठीक हे, तैं बइठ, मैं चाहा लेके आवत हूँ, आय? कहाँ हे? कहाँ हे? काकी। नहीं, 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 नहीं। आ, मोर सीना ले लग जा, त मोर करेजा ला ठंडक मिल जाही बेटी। काकी, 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 की? काकी, बइठ के गोठिया ना वो। नहीं, नहीं, मोला अइसने ही बने लागथे। काकी, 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 का मया बने नहीं रहय। बइठ, बइठ के गोठिया ना। का होगे? काकी माँ समान तो हे ना काकी? ये काकी, काकी नहीं, काका हे। नहीं, नहीं, कुछ नहीं। तैं बइठ ना, बइठ, बइठ के गोठिया ना। बइठो, ये बइठ। बइठो, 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 बइठो। अब मैं जाऊँ का? अब्बड़ बेरा होगे। काकी नहीं आए रहिस हे त 4 घंटा तक रुके बर तैयार रहे, हैं? अउ अब 4 मिनट भी नहीं। ओ का हे ना, अब मिल ले हन, अब बाद में आहूँ ना काकी, अकेला में। अकेला में? जब ये दुनों झन नहीं रही तब। अकेला में मत आबे। काबर, काबर अकेला में नहीं आहूँ? हाँ, हाँ, बतावव, बतावव ना काबर? अइसने, अइसने। अइसने। जान डरेंव मैं हा। ले, अब तैं जा, फेर अकेला में जरूर आबे, हाँ? ले जा। कइसे बेटा, कइसन चिपकत रहेस ओकर सन? मौका देख के फायदा उठाना चाहत रहेस का? ए, मैं ओकर से नहीं चिपकत रहे हूँ, वो मोर से चिपकत रहिस हे। अउ तुमन सुन लो बेटा, मोला धौंस झन दिखावव, नहीं तो मैं तुहर मन के नाटक ला खतम करके ना तुहर पुंगी बजा दूँ। नहीं भाई, नहीं भाई, हमन हा इसने कहत रहे। हाँ, अइसने हो ना, त अइसनेच रहू। कहाँ हे साले? कहाँ हे? कहाँ हे साले वो चिपचिपहीन हे? मोला नौकर कहे। कहाँ हे खपट्टी हे? अभी आके मैं बता, अभी आत हूँ, अभी आत हूँ मैं। काकी, मैं काली जरूर आहूँ अकेला में, ठीक हे? कोन हे बे? हाँ? अरे बम्बेंद्रा, तुमन रिहर्सल म काबर नहीं आवव रे? अब वो दूसर कहाँ हे रे? हवे ना, हवे ना, आप अंदर तो आओ गुरुजी। आओ, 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 अंदर तो आओ। चलो। कस रे सारा हो, एडवांस ला त पहिली ल धर के खुसेर डरे हव। हैं? अउ ऊपर ले मोर रिहर्सल म घलो नहीं आवत हव। अबे, तुहर मन के नियत तो ठीक हे। भगवान कसम गुरुजी, हमर मन के नियत तो साफ हे। अबे, अबे, इहाँ तुमन मोर मुड़ी ला चाटत हव। अउ ओती, हाँ, ओती मोर सीता ह भगा गे। का? सीता भगा गे? ले ना गुरुजी, गुस्सा ला थूक दे। ओती, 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 ओती। का हे गुरुजी? गांव ले हमर काकी आए हे। हाँ। ओकरे सेती नहीं आत रहे। अबे। है नहीं रे? हौ। अबे, ये तुहर कहाँ के काकी रे? आहे ना, उही दे। राम, कौन हे? हैं? हैं? बेटा राम अउ श्याम। हाँ गुरुजी। अबे, इही तोर काकी हे रे। हाँ गुरुजी। अरे बेटा हो। हाँ गुरुजी। कहूँ ये मोर मंडली म सीता के रोल ला कर लेतिस, अबे तुहर दुनों झन के एडवांस पैसा ला माफी, छोड़ देतेंव। त हमन अभी पूछ के आत हन गुरुजी। हो, चल, अबे चल। जाओ। मान जा ना यार, एक के होके बात हे यार। अनुराग, अनुराग, तोर हाथ जोड़त हन भाई, तोर पाँव परत हन यार। मान जा भाई, मान जा यार, तोर हाथ जोड़त हन यार। अरे मान जा ना यार। ठीक हे, मैं तैयार हूँ। फिर कुछ लेन देन के बात हो जाए? अरे ले लो, ले लो, काबर नहीं। काली मैं फेर आहूँ स्क्रिप्ट ला धर के संवाद बर। अरे, ओमा नवा का होही? मोला याद हे। हाँ? नवा का हे? हाँ? हाँ, हाँ, वो का हे, हमर काकी ह रामायण के सीरियल देखे रिहिस नहीं, तेकरे सेती। अइसे? फेर मोर जेन काम हे, ओला तो मैं करहूँच ना। अउ वो हाँ, काबर नहीं, काबर नहीं, ले लो, ले लो। ये लो, ये लो, ये लो। अरे सब्बो ला रख लो, सब तुहरे हे। अब जाओ ना। हाँ, जाओ। हाँ, जाओ। हाँ, जाओ। हाँ, जाओ ना। हाँ, जाओ। जाओ ना। जाओ, जाओ। वाह काकी, हमर मन के एडवांस ला माफ करवा देस। अउ पैसा ला घलो दे दिस। बेटा, ये काकी के नहीं, काकी के पास जेन हवे ना, ओकर कमाल ए। का? अरे बेटा, हुनर, हुनर। हे भगवान, मोर लइका कहाँ चल दिस? ओला वापस भेज दे भगवान, वापस भेज दे। रुक्मणी, ए ले, मैं डॉक्टर तीर ले दवा ले आए हूँ, ए ले खा ले। नहीं खाऊं मैं दवाई ला, पहले मोर लइका ला खोज के ला, तेकर बाद खाहूं। मैं खुदे परेशान हूँ, मोला ऐसे नहीं करना रहिसे। कुछु भी हो जाए, मैं वो दुनों झन ला खोज के लाहूं, कुछु भी हो जाए। चाय। पानी पीना। साले खसरा कुकुर। का बात हे, आज आपके हालत अउ हुलिया बने लागत हे, हैं? चुप बे साले। काली मैं आपके नाव नहीं पूछे रहेंव। का नाव हे? अनुराग। नहीं, नहीं, अनुराग नहीं, अनुराधा, अनुराधा, अनुराधा काकी, अनुराधा काकी। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ, हाँ। बड़ा सुंदर नाव हे, अनुराधा। तोर बिन मैं हो गे हूँ आधा। का? कुछ नहीं, कुछ नहीं। कौन गांव ले आए हो? कुचिपुड़ी अम्मा। अबे जाओ ना, कच्चा पूड़ी मांगत हे खाए बर। कच्चा पूड़ी नहीं, कुचिपुड़ी, कुचिपुड़ी। जिहाँ रहिथे ना, उहाँ के एड्रेस हे। आय? ये नाव? ऐसे नाव तो मैं पहिली कभू नहीं सुने हूँ। एमा कौन बड़े बात हे? जिंदगी म बहुत सारा काम कभू न कभू पहली घांव होथे। हाँ। वैसे हमन अब्बड़ खानदानी हन, अउ हमन जेन जगह म रहिथन ना, वो जगह के नाम अच्छा अच्छा मनखे नइ सुन सकय। फेर आप तो नौकर हव। नहीं, नहीं, मैं नौकर नहीं हूँ। अच्छा? मैं ये घर के मालिक हूँ। अच्छा, अच्छा, तभी तो मैं बोले हूँ, ये घर अतका छोटे काबर हे? ये हमर घर छोटा हे? हाँ, हमर कुचिपुड़ी अम्मा म त अतका बड़ बड़ घर होथे, अतका बड़ बड़ घर होथे, अतका बड़ बड़ घर होथे। कतका बड़ बड़? जेन तुहर छत्तीसगढ़ में शुरू होथे अउ महाराष्ट्र में खतम होथे। ऐसे? मैं सुने हूँ कि आप किराया ले बर आए हो? हाँ, हैं? नहीं, नहीं, नहीं। आप मन जब तक हव, एमन ला पैसा दे के कोनो जरूरत नहीं है। अउ लगही तो अउ दे दूहूँ। वैसे जरूरत तो नहीं है, फेर हम खानदानी मनखे मन काकरो दिल नहीं तोड़न। वो तो है। आप देना चाहत हो, त दे दो। हाँ, आए? मर गे रे सुखी, बोल के खुदे फंस जाथस। का? आप कुछ कहे हो? नहीं, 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 नहीं। लाओ। वैसे एक बात पूछों? पूछो। आपके उमर का है? 50। हैं? 50? के आधा कतना होथे? 25। ओमे 2-3 साल अउ कम कर दो। ऐसे का? तब ठीक है। वैसे आपके उमर कतना है? मोर उमर 70। का? 70 में 35 कम कर दे, त कतका होही? 35। का होगे बे? तब तो मैं अभी पैदा हों। हाँ? काली जुआर आबे। कहाँ बे? मोर साट्ठी में। हाँ? हाँ। हाँ? मैं अब चलत हूँ। ठीक है। काली आहूँ। अच्छा। बाँच गेंव रे, बाँच गेंव दादा। अइसे लागथे भाई, तोर सेती हमर प्यार हमला मिल जाही। कइसे? हाँ, बस। सही कहत हव, तुम्हर प्यार तो तुमला मिल जाही यार, फेर कोन जनी मोर प्यार कोन हालत म होही, भगवाने जाने। झरना, ए झरना, का होगे? का सोचत हस? अच्छा, तोला अन्नू के याद आथे? एला का होगे? कुछु नहीं कका। ले, प्रसाद ले। खुश रह बेटी। डर लगत हे बेटी। नानपन के रिहिस हे, मंदिर के सीढ़िया म मिले रिहिस हे मोला। सोचत हूँ, पाले पोसे म कोनो कमी तो नहीं रह गे। कइसे बात करत हो कका? आप मन झरना ला कतना मया करत हो, ये बात कोनो ले छुपे हे का? भगवान ओला खुश रखे। ए पगली, ते संसो झन कर, मैं तोला ओकर पास भिजवाए के पूरा इंतजाम कर डारे हूँ। ते जा अउ पुजारी कका ला मैं समझा दूहूँ, समझे? ये ठीक है। ए दुराचारी रावण, बोल, बोल तेरे बदले में। अरे यार, हाँ। ए दुराचारी रावण, बोल, बोल तेरे इस काम। ए दुराचारी रावण, बोल तेरे इस बदले में। ए दुराचारी रावण, बोल तेरे इस कृत्य के बदले में। हाँ। ए दुराचारी रावण, बोल, बोल तेरे इस कृत्य के बदले में तुझे क्या दंड दूं? ए भाई। काय? अइसन नो हे यार। त कइसे? ले बता, काय ते? ये, ए दुराचारी रावण। बस। ए दुराचारी रावण। हाँ, हाँ, हाँ। तेरे कितने आदमी थे रे सांभा? हैं? अबे, का यार? राम मंडली है, हमन फिल्म नहीं बनाथन शोले। बड़ा कतना आदमी थे। मैं वही वो शोले में के कतना आदमी कहत रहे हूँ। अनुराग। अनुराग। अनुराग भाई, अनुराग, अनुराग। अनुराग। चुप बे, चिल्लात रहूं कि कहीं कहूं? माँ कसम भाई, तो लेटर आहे यार। लव लेटर जरूर झरना के होही। झरना नो हे यार, वो साले दोनों बूढ़ा तरिया मन के। वाह, दे रे। ला, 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 बोल दे तो। दे रे, ना, ना, ना। आहा, वाह, क्या बात है, वेरी गुड, वेरी गुड। वाह। हमला पढ़े नहीं आए। अबे, पढ़े नहीं आए। अब हमन पढ़ के बतात हन, कैसे? हाँ। हाँ। ले पढ़। माय डियर राम और श्याम के काकी। जब ले मैं तोला देखे हंव तब ले मोर जी धुकुर धुकुर लागथे। तोर बिन मोर जिनगी बिन पानी के मछरी बरोबर हो गे हे। तोर से अकेला मैं कुछ कहना चाहत हंव। तोर अगोरा में मैं मंटोरा के घर के पाछू बगीचा में रहिहंव। तोर मयारू सुखमन। साले ये बुढ़वा मन के जवानी ला तो उतारेच बर पड़ही। तैहा पानी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा, पूरा दाती लगाए रे, ये दे चढ़ती मोर जवानी मा। अड़बड़ ला होली बाथस रे, अड़बड़ ला होली बाथस रे, होरा भूंजे छानी मा। तैहा ताकी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा, तैहा पानी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा। मोर जवानी ला देख के टूरा फूटत हे तोर आँखी। मोर जवानी ला देख के टूरा फूटत हे तोर आँखी। मोर सुघराई ला देख के फाटत हे तोर छाती। मोर सुघराई ला देख के फाटत हे तोर छाती। जान समझ के रे मेरे टूरा, जान समझ के रे मेरे टूरा, गिर जाबे दलकानी रे। तैहा दागी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा, तैहा पानी लगाए रे, सूरज चढ़ती मोर जवानी मा। रुक्मणी, ए रुक्मणी। काय जी, काबर चिल्लात हो? अरे तोला एक ठन खुशखबरी देना हे। का खुशखबरी? मोर बेटा मिल गिस का? मिले तो नहीं हे, फिर मिल जाही। काबर के ओकर मन के पता चल गे हे। अरे ओ मन हा अपन दोस्त राम अउ श्याम घर हे। फिर एक बात पूछों, तुमन ला कैसे पता चलिस कि? अब तोर से का छुपाना, मैं झरना के संगी से सब पूछ के आ गे हंव। त अब देरी नहीं करन, चलो जाबो जल्दी अउ लेके आबो। धीर धर, धीर धर, जाबो, जरूर जाबो। बने बने वो भजिया, एकदम मस्त बने वो। तेल ला ज्यादा कर देता है। झरना भाभी। ये कहाँ चल दी? अरे, अरे, अरे। अनुराग भैया! अनुराग भैया? कौन है यार? अनुराग भैया! अनुराग भैया! अनुराग भैया! अबे काय बे? मैं एती हंव। डरवाथस काबर यार? हाँ सुन ना, झरना भाभी ल नी, मैं होटल में देखे हंव। हैं? तोर झरना भाभी? का? तैं सच कहत हस ना? तैं झूठ तो नहीं बोलत हस ना? मोर भाई, तैं बने खुशखबरी सुनाए हस यार। मोर भाई, मोर प्यारा प्यारा भाई। फेर भाई, भजिया ल खात रहे हों, भौजी कोन डहर रेंग दिस अबे यार? भजिया के चक्कर में अपन भौजी ले छोड़ के आ गेस बे। सारे बाद में नहीं खा सकत रहेस का बे? त कैसे करों भाई? अतका दिन बाद मोला मिले रहितिस, तेनो ल छोड़ देस तैं। एक बात बताओ भाई। हाँ। चल खोज के आबो भाई। चल, चल, चल। अरे, इतना भीड़ काबर लगे हे? का होगे? पता नहीं, ये टूरी काकरो पता पूछत हे। पता पूछत हे? हट तो यार, देखन दे काकर पता लापता हो गे तेला। का होगे वो? देखा। अरे, ये तो हमर पता हे। भाई, भाई, भौजी, भौजी, भौजी। झरना, फेर तैं इहाँ कइसे? एला हमन लाए हन। तुमन? अउ एला इहाँ ले आए। बने करे हो। तुमन नइ जानो भाई, झरना से मोला मिला के तुमन मोर ऊपर कतका बड़ा एहसान करे हव। बस बस, बहुत हो गे। एक बात तो माने ला परही कि आप बहुत खुशकिस्मत हो कि आप मन ला झरना दीदी जैसे संगवारी मिले हे काकी। नहीं, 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 अन्नो भाटो। अरे यार, एमन। तैं फिकर झन कर, हमन ह अमेली चमेली ला सब बतला डरे हन। हाँ, मान गेन तुहर मया ला। तुहर मया के सेती ए उल्लू मन ला अक्कल तो आइस, अउ झूठ के भांडा ला फोड़ के हमन ला सब कुछ सच सच बता दिन। फेर हमन सोचेन कि उमन ला अपन गलती के पछतावा हे अउ माफी घलो मांगत हे, तो हमन माफ कर देन। तुमन तो एमन ला माफ कर देव, फेर झरना मोला माफ करिस कि नहीं? ले ना भौजी, माफ कर दे ना ओला, माफ कर दे ना भौजी। माफ कर देव ना। माफ कर देन भौजी। कर दे ना ओला। कर देन वो। अनु, सब तो हो गे हे यार, अब इकर मन के बाबूजी अउ गुरुजी के का करना हे? अब करना का हे, उहू मन ला सब बताए ला लागही, ओखर बाद जेन होही देखे जाही। बाबूजी ला मैं लेके आ जाहूँ। अउ गुरुजी ला हमन बुला लेबो। हव। अब अच्छा होय या बुरा, ओकर सामना हम सब ला मिल के करे ला पड़ही। ठीक हे, त मिलाओ हाथ। हमन आप मन ला सब कुछ साफ-साफ बता दे हन। अब आप मन जेन फैसला करहू, हमला मंजूर हे। तब बेटा, जेल जाए के तैयारी करव। हमला धोखा दे वाले आज तक नहीं बचे हे। हैं? अब मोर पैसा? हैं? दाऊ जी, बलाव पुलिस ला अउ धन दो सारे ला जेल में। अरे, कोन ला पुलिस के हवाले करत हो तुमन? बाबूजी, माँ। अनुराग, मोर बेटा, कइसे हस रे? अपन बाबूजी ला माफ नहीं करबे बेटा? कइसे बात करथो बाबूजी? मैं आपसे नाराज भले हो सकत हौं, फेर मैं अतका बड़ नहीं हौं कि आप मोर से माफी मांगो। हैं? गोविंद राम जी, आप मन यहाँ कैसे? अउ ये? ए मोर बेटा ए। ऐसे का? तो आओ, आओ, बैठो, बैठो। अउ कैसे रे? तैं अतेक देर ले काबर नहीं बताय, तैं एकर लइका आस कहिके? अरे तुमन नहीं जानव रे लइका हो, तुहर बाप के बहुत एहसान हे हमर ऊपर। आय? हाँ? मोर ऊपर। फेर बाबूजी, हाँ? ये तुहर रहत ले अइसन काबर करिन? अब का बतावंव, मोरे मति मारे गे रिहिसे, जउन मैं अपन बेटा के मया ल नहीं समझ सकेंव। अब मैं अपन बेटा के बिहाव झरना संग कराहूं, जरूर कराहूं। फेर हमर लइका मन के खुशी ले बढ़ के अउ का चाही हमला? हाँ सुखी, तैं कइसे समझ ले कि राम अउ श्याम अनाथ हे कहिके? ए मन मोर बेटा के ख्याल रखिन। आज ले मोर दू नहीं, चार बेटा हे। का बात? सुखी, मैं राम अउ श्याम बर अमेली अउ चमेली के हाथ मांगत हूँ। कैसे बात करथव गोविंद राम जी? मैं कभू आपके बात ला काटे हूँ? अरे मोर सौभाग्य हे कि आपके छत्र छाया में मोर लइका के बिहाव होत हे। रिश्ता मंजूर हे? पक्का मंजूर हे। सिरिफ बिहाव भर नहीं होय, ये सब्बो झन मन आज ले हमर संग रही। ऐसे? फेर माँ, ये बुद्धि आप मन ला कहाँ मिल गे? मैं किंजरे बर गे रहेंव, हैं? दाई अउ बाबू हम दूनों ल पूछत पूछत आत रहिसे, देखेंव अउ धर के लेके आ गेंव। वइसे बुद्धि हा हमला रस्ता में सब कुछ बता डरे हे। गुरुजी, आपके पैसा आप मन ला मिल जाही। अरे अब आप अइसन काबर कहिथव दाऊ जी? अब तो शादी होवइयाच हे, हैं? ओमा टिकावन समझ लूहू। तब का बात के देरी हे? जल्दी मुहूर्त ले निकाला अउ शादी ला होन दा। ठीक बात हे। कौन हे बे? राम अउ श्याम घर में हावय क्या जी? का काम हे बे? ओकर काकी आए हे। काकी?